डीजे हरिओम डीजे हरिओम पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायपुर। 2 साल भइल शादिया में बनली न दादी, 2 साल भइल शादिया में बनली न दादी, माल मरले बा कुमारे में, सखी कमी बा भतारे में, भइल शादी 18 में, सखी कमी बा भतारे में। 2 साल भइल शादिया में बनली न दादी, 2 साल भइल शादिया में बनली न दादी, माल मरले बा कुमारे में, सखी कमी बा भतारे में, भइल शादी 18 में, सखी कमी बा भतारे में। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायपुर। डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम बसंतपुर, डीजे जब रहनी कुंवारे सखी नाही केहू से बतियनी, पियावा के खातिर सखी नैहर के धन सब बचैनी। जब रहनी कुंवारे सखी नाही केहू से बतियनी, पियावा के खातिर सखी नैहर के धन सब बचैनी। घूमी घूमी टोला टोली खूबे खोला ले बचोली, घूमी घूमी टोला टोली खूबे खोला ले बचोली, लूट गइल बाबू प्यारे में, सखी कमी बा भतारे में, भइल शादी 18 में, सखी कमी बा भतारे में। डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम सखी कमी बा भतारे में। बहनी की मेडिकल कराल जाला ना हॉस्पिटल, बुझे जवानी के अपना ई पूरा जा सखी पीतल। बहनी की मेडिकल कराल जाला ना हॉस्पिटल, बुझे जवानी के अपना ई पूरा जा सखी पीतल। बिटू सारा महादेवर नाही लूटे लालहर, नीतेश पटेल देवर नाही लूटे लालहर, बिने रंजी संगे आरे में, सखी कमी बा भतारे में, भइल शादी 18 में, सखी कमी बा भतारे में। 2 साल भइल शादिया में बनली न दादी, 2 साल भइल शादिया में बनली न दादी, माल मरले बा कुमारे में, सखी कमी बा भतारे में, भइल शादी 18 में, सखी कमी बा भतारे में। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायपुर।